Smoking causes cancer. Consumption of alcohol is injurious to health. Be safe, don't drink and drive. Jotono no sarik kaham tei chini Tipra Mothani Honorable Chairman tei without designation, one and only our Honorable Bubagra. Bini sinimung wngkha Bubagra tei chini bagwi choba khainai khoroksa, chini bupha wngwi tabuk dophani bagwi fight khai tongnai. Tei bini logeo chini belai kwcham swkangni simino jati dophani bagwi silai twimani theke suru khaiwi, political ni journey theke suru khaiwi choba khai phainai borom gwnang Bijoy Rangkhol sir. Teibo ex minister chini sir Mebar, tei chini leader of opposition, chini belai talented chini sir Animesh, teibo chini dadu Robindro, belai energetic babe kok sao interview rwo. Teibo chini TW, bwrwi bodolni chini kwdwkma salrokni bono MLA khe ang naina muchungmani tabuk nukha, chini bai Swapna. Tei jotto tini bo taising phro kaisa rwchapmung rwchabwi thangkha, abo rwchapmung khwnate khwnate kaisa bwkhao phaikha. Abo rwchapmungni topic wngkha Tiprasa. थोड़ी देर पहले बुबागरा एक गाना गा के गया, तिपरासा। To Tiprasa je shobdono twi tabuk je rwchapjagwi thangkha, o shobdono twino, o je word no twino joto chini samung tangmani, joto choba khelaimani. Aboni bagwi Tiprasa shobdo chini hao belai khe tini important. आज तिपरासा का जो शब्द से आज गाना गाया गया, उसका महत्व क्या है, उसके बारे में मैं थोड़ा बोलने का कोशिश करूंगा। एक दो दिन पहले मैंने सुना है और बाद में YouTube, Facebook में देखा भी है। किसी मेरा एक पुराना दोस्त मंत्री जी, उन्होंने शायद कहा है कि ये तिपरा मोथा तो लाल मोथा है, सीपीएम का एजेंट है, ये लोग तो सीपीएम का काम करते हैं, तिपरा मोथा सीपीएम है, वो है कांग्रेस है, ये बीजेपी है। ये उस विधानसभा से भी कुछ वीडियोस वायरल हुआ। तो मैं आज मेरा जो दोस्त है, जो अभी विधानसभा में मंत्री बना हुआ है, जो कौन 2 साल का तिपरालैंड है, कौन 14 साल का, कौन 15 साल का बारे में जो बात कर रहा है, उसका बारे में मैं दो तीन शब्द बोलना चाहूँगा। एक्चुअली, जन्म से हम लोग कोई भी सीपीएम होके जन्म नहीं हुआ, जन्म से हम लोग कोई भी बीजेपी होके जन्म नहीं हुआ, तिपरा मोथा बन के भी कोई जन्म नहीं हुआ, बुबागरा भी तिपरा मोथा बन के जन्म नहीं हुआ, कांग्रेस बन के भी कोई जन्म नहीं हुआ। ये बात सच है कि साउथ डिस्ट्रिक्ट में सीपीएम 1950 से जब से चुनाव हुआ, 52 से जब से चुनाव हुआ है, साउथ में, त्रिपुरा में, साउथ त्रिपुरा में थोड़ा सीपीएम स्ट्रांग है। मेरा खानदान सब लोग सीपीएम करता था, कुछ लोग अभी भी करता है, ये बात मैं मानता हूँ। और जो मंत्री जी ने ये बात बोला है, उनका खुद परिवार भी सीपीएम करता था, वो खुद भी पहले सीपीएम करता था। तो किसी का शरीर में सीपीएम, कांग्रेस, बीजेपी का धब्बा लगाया गया नहीं है जन्म से। लेकिन एक धब्बा हम लोगों की तन, मन और खून में लगा हुआ है। यह धब्बा है कि हम लोग त्रिपुराहा में जन्म हुआ है। जो मंत्री ये बात किया है कि सीपीएम, कांग्रेस, बीजेपी के बाद, वो भी त्रिपुरा में जन्म हुआ है, मैं भी त्रिपुरा में जन्म हुआ है। सब त्रिपुरा का तिपरासा लोग त्रिपुरा में ही जन्म हुआ है। इसीलिए हम लोग का खून में, शरीर में एक चीज का धब्बा लगा हुआ है, हम लोग का दिल में धब्बा लगा हुआ है। ये धब्बा है तिपरासा का धब्बा। हम लोग सब तिपरासा है। सीपीएम, कांग्रेस, बीजेपी, ये मालूम नहीं, ये बाद में आया, लेकिन हम लोग तिपरासा है। तो मैं आज और एक बात बोलना चाहूँगा। बहुत सारे लोग तिपरा मोथा बनने के बाद बहुत सारे जगह में मुझे भी पूछा गया, जब कहीं पे भाषण देना हो, कोनो जगह kok sana thangkha khe, "आपका पोस्ट क्या है?" मेरा पोस्ट क्या है, ये पूछा जाता है। ये बात सच है कि तिपरा मोथा में सेंट्रल कमेटी नहीं है अभी तक, शायद आज या कल बन जाएगा। तो पिछले 2021 से जब से तिपरा मोथा एनजीओ था, उसके बाद पिछले 2-3 साल से यही पूछा जाता है कि आपका पोस्ट क्या है, आप कौन सा पोस्ट है, डेजिग्नेशन क्या है। लेकिन मुझे लगता है कि मेरा सबसे बड़ा डेजिग्नेशन है कि मैं 75 ईयर्स से सताए हुए जो गरीब, जो अपने भाषा का अधिकार, अपने ज़मीन का अधिकार, अपने जो सब अधिकार खो चुके हैं, वही तिपरासा 16 लाख में से एक तिपरासा है। मैं भी हूँ वो तिपरासा, वही मेरा डेजिग्नेशन है। ये सबसे बड़ा डेजिग्नेशन आज हम लोगों का। और पोस्ट इम्पोर्टेंट नहीं है, मुझे लगता है कि post important hinwi ang mone khaiya. Chini main designation wngkha tamo sabo GS, sabo president, sabo MLA, sabo MDC, sabo EM, sabo chairman, sabo CM ya. Chini sobche boro designation kha chwng Tiprasa, chwng thangnai 75 bosor romwi o hao chwng thwngjagwi tongo. Chini hao chini odhikar maya, chini hao chini kokno tamo bai swinai chwng odhikar maya. Omo wngkha chini sobche kotor designation tini. O designation no pogwi chwng kubunni primary designation, srapsani bagwi je CM, EM, MDC, MLA ba GS, president, sub-zonal chairman, ei je designation manmani abono important rwkha hwnkha hwnkhe chwng chuklak chini sobche boro designation Tiprasa, o Tiprasa satokjak Tiprasani je designation, o designation no chwng pok kha hwnkhe chuklak. हम लोगों को कभी भी भूलना नहीं चाहिए है कि CM, EM, MDC, MLA, sub zonal chairman, zonal chairman से भी ज़्यादा हम लोग का सबसे बड़ा डेजिग्नेशन है, हम लोग तिपरासा है। ये तिपरासा का डेजिग्नेशन को कभी भी भूलना नहीं चाहिए।